एक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतेह। पातशाही 10वीं कबियो बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दे रच्छा, पूरन होए चित्त की इच्छा। तव चरनन मन रहे हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावो, आप हाथ दे मोहे बचावो। सुखी बसे मोरो परिवारा, सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दे करिए, सब बैरन को आज संघरिए। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहे पिआसा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊँ, जो बर चाहूँ सो तुम से पाऊँ। सेवक सिख हमारे तारिए, चुन चुन सत्र हमारे मारिए। आप हाथ दे मुझे उबरिए, मरण काल का त्रास निवरिए। हूजो सदा हमारे पच्छा, श्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहो मोहि राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंध दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा, काल पाए शिव जी अवतरा। काल पाए कर बिसन प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेदराज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा, सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सेवकन को सिव गुण सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्ट कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछाने, घट घट के पट पट की जाने। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम में मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्ट सब धारे, आप आपनी बूझ उचारे। तुम सबही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्बिकार निर्लंभ, आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महामूढ़ किछ भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव, निरंकार का चीनत नहीं भिव। आप आपनी बुध है जेती, बरनत भिन्न भिन्न तुहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा, किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा, कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगली सृष्ट दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठपति उतपाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे, तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। तिनके तुम संकट सब टारे, जो कल को एक बार ध्याएहै, ताके काल निकट नहीं आएहै। रच्छा होए ताहि सब काला, दुष्ट अरिष्ट टरे तत्काला। कृपा दृष्टि जाहि निहारहो, ताके ताप तनक में हरहो। रिद्ध सिद्ध घर मो सब होई, दुष्ट छाह छ्वै सके न कोई। एक बार जिन तुम्हें संभारा, काल फांस ते ताहि उबारा। जिन नर नाम तिहारो कहा, दारिद दुष्ट दुखित ते रहा। खड़ग केत मैं शरण तिहारी, आप हाथ दे लेहो उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दुख ते लेहो बचाई। कृपा करी हम पर जगमाता, ग्रंथ करा पूरन सुभराता। किलबिख सकल देह को हरता, दुष्ट दोखियन को क्षय करता। श्री असिधुज जब भए दयाला, पूरन करा ग्रंथ तत्काला। मन बांछत फल पावे सोई, दूख न तिसे व्यापत कोई। अड़िल सुने गूंग जो जाहि सुरसना पावई, सुने मूढ़ चित लाई चतुर न आवई। दूख दरद भो निकट न तिन नर के रहे, हो जो जाकी एक बार चौपई को कहे। चौपई। संबत 17 सहस भणीजे, अरध सहस फुन तीन कहीजे। भाद्रव सुदि अष्टमी रववारा। धीर सतुत रव गरंथ सुधारा। सवैया। पाहै गहै जप ते तुमरे तप ते को आख धरे नहिं आन्यो। राम रहीम पुरान कुरान अनेक कहे मत एक न मान्यो। सिमरत सास्त्र बेद सबै बहु भेद कहे हम एक न जान्यो। श्री असपान किरपा तुमरी कर मैं न केहू सब तोहे बखान्यो। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गेहो तुहारो द्वार। बाहैं गहै की लाज अस गोबिंद दास तुहार। वाहिगुरु ਜੀਓ। सगल द्वार को छाड़ के गेहो तुहारो द्वार। बाहैं गहै की लाज अस गोबिंद दास तुहार। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਏਕ ਓਅੰਕਾਰ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਪਾਤਸ਼ਾਹੀ 10ਵੀਂ, ਕਬਿਓ ਬਾਚ ਬੇਨਤੀ ਚੌਪਈ। ਹਮਰੀ ਕਰੋ ਹੱਥ ਦੇ ਰੱਛਾ, ਪੂਰਨ ਹੋਏ ਚਿੱਤ ਕੀ ਇੱਛਾ। ਤਵ ਚਰਨਨ ਮਨ ਰਹੇ ਹਮਾਰਾ, ਆਪਣਾ ਜਾਣ ਕਰੋ ਪ੍ਰਤਿਪਾਰਾ। ਹਮਰੇ ਦੁਸ਼ਟ ਸਭੈ ਤੁਮ ਘਾਵੋ, ਆਪ ਹਾਥ ਦੇ ਮੋਹਿ ਬਚਾਵੋ। ਸੁਖੀ ਬਸੇ ਮੋਰੋ ਪਰਿਵਾਰਾ, ਸੇਵਕ ਸਿੱਖ ਸਭੈ ਕਰਤਾਰਾ। ਮੋ ਰੱਛਾ ਨਿਜ ਕਰ ਦੇ ਕਰੀਏ, ਸਭ ਬੈਰਨ ਕੋ ਆਜ ਨਿਗਰੀਏ। ਪੂਰਨ ਹੋਏ ਹਮਾਰੀ ਆਸਾ, ਤੋਰ ਭਜਨ ਕੀ ਰਹੇ ਪਿਆਸਾ। ਤੁਮਹਿ ਛਾੜ ਕੋਈ ਅਵਰ ਨ ਧਿਆਊਂ, ਜੋ ਬਰ ਚਾਹੂੰ ਸੋ ਤੁਮ ਸੇ ਪਾਊਂ। ਸੇਵਕ ਸਿੱਖ ਹਮਾਰੇ ਤਾਰੀਏ, ਚੁਨ ਚੁਨ ਸਤਰ ਹਮਾਰੇ ਮਾਰੀਏ। ਆਪ ਹਾਥ ਦੇ ਮੁਝੇ ਉਬਰੀਏ, ਮਰਨ ਕਾਲ ਕਾ ਤ੍ਰਾਸ ਨਿਵਰੀਏ। ਹੂਜੋ ਸਦਾ ਹਮਾਰੇ ਪੱਛਾ, ਸ੍ਰੀ ਅਸ਼ਟਭੁਜ ਜੀਉ ਕਰਿਓ ਰੱਛਾ। ਰਾਖ ਲੇਹੋ ਮੋਹਿ ਰਾਖਨਹਾਰੇ, ਸਾਹਿਬ ਸੰਤ ਸਹਾਏ ਪਿਆਰੇ। ਦੀਨ ਬੰਧ ਦੁਸ਼ਟਨ ਕੇ ਹੰਤਾ, ਤੁਮ ਹੋ ਪੁਰੀ ਚਤੁਰਦਸ ਕੰਤਾ। ਕਾਲ ਪਾਏ ਬ੍ਰਹਮਾ ਬਪੁ ਧਰਾ, ਕਾਲ ਪਾਏ ਸ਼ਿਵ ਜੀਉ ਅਵਤਰਾ। ਕਾਲ ਪਾਏ ਕਰ ਬਿਸ਼ਨ ਪ੍ਰਕਾਸ਼ਾ, ਸਗਲ ਕਾਲ ਕਾ ਕੀਆ ਤਮਾਸ਼ਾ। ਜਵਨ ਕਾਲ ਜੋਗੀ ਸ਼ਿਵ ਕੀਓ, ਬੇਦਰਾਜ ਬ੍ਰਹਮਾ ਜੂ ਥੀਓ। ਜਵਨ ਕਾਲ ਸਭ ਲੋਕ ਸਵਾਰਾ, ਨਮਸਕਾਰ ਹੈ ਤਾਹੇ ਹਮਾਰਾ। ਜਵਨ ਕਾਲ ਸਭ ਜਗਤ ਬਨਾਇਓ, ਦੇਵ ਦੈਤ ਜਛਨ ਉਪਜਾਇਓ। ਆਦਿ ਅੰਤ ਏਕੈ ਅਵਤਾਰਾ, ਸੋਈ ਗੁਰੂ ਸਮਝਿਓ ਹਮਾਰਾ। ਨਮਸਕਾਰ ਤਿਸ ਹੀ ਕੋ ਹਮਾਰੀ, ਸਗਲ ਪ੍ਰਜਾ ਜਿਨ ਆਪ ਸਵਾਰੀ। ਸਿਵਕਨ ਕੋ ਸਿਵ ਗੁਣ ਸੁਖ ਦੀਓ, ਸਤਰਨ ਕੋ ਪਲ ਮੋ ਬਧ ਕੀਓ। ਘਟ ਘਟ ਕੇ ਅੰਤਰ ਕੀ ਜਾਣਤ, ਭਲੇ ਬੁਰੇ ਕੀ ਪੀਰ ਪਛਾਣਤ। ਚੀਟੀ ਤੇ ਕੁੰਚਲ ਅਸਥੂਲਾ, ਸਭ ਪਰ ਕਿਰਪਾ ਦ੍ਰਿਸ਼ਟ ਕਰ ਫੂਲਾ। ਸੰਤਨ ਦੁਖ ਪਾਏ ਤੇ ਦੁਖੀ, ਸੁਖ ਪਾਏ ਸਾਧਨ ਕੇ ਸੁਖੀ। ਏਕ ਏਕ ਕੀ ਪੀਰ ਪਛਾਨੇ, ਘਟ ਘਟ ਕੇ ਪਟ ਪਟ ਕੀ ਜਾਨੇ। ਜਬ ਉਤਕਰਥ ਕਰਾ ਕਰਤਾਰਾ, ਪ੍ਰਜਾ ਧਰਤ ਤਬ ਦੇਹ ਅਪਾਰਾ। ਜਬ ਆਕਰਖ ਕਰਤ ਹੋ ਕਬਹੂੰ, ਤੁਮ ਮੈਂ ਮਿਲਤ ਦੇਹ ਧਰ ਸਬਹੂੰ। ਜੇਤੇ ਬਦਨ ਸ੍ਰਿਸ਼ਟ ਸਭ ਧਾਰੇ, ਆਪ ਆਪਣੀ ਬੂਝ ਉਚਾਰੇ। ਤੁਮ ਸਭ ਹੀ ਤੇ ਰਹਿਤ ਨਿਰਾਲਮ, ਜਾਣਤ ਬੇਦ ਭੇਦ ਅਰ ਆਲਮ। ਨਿਰੰਕਾਰ ਨਿਰਬਿਕਾਰ ਨਿਰਲੰਭ, ਆਦ ਅਨੀਲ ਅਨਾਦ ਅਸੰਭ। ਤਾ ਕਾ ਮੂੜ ਉਚਾਰਤ ਭੇਦਾ, ਜਾ ਕੋ ਭੇਵ ਨ ਪਾਵਤ ਬੇਦਾ। ਤਾ ਕੋ ਕਰ ਪਾਹਨ ਅਨੁਮਾਨਤ, ਮਹਾ ਮੂੜ ਕਿਛ ਭੇਦ ਨ ਜਾਣਤ। ਮਹਾਦੇਵ ਕੋ ਕਹਿਤ ਸਦਾ ਸ਼ਿਵ, ਨਿਰੰਕਾਰ ਕਾ ਚੀਨਤ ਨਹੀਂ ਭਿਵ। ਆਪ ਆਪਣੀ ਬੁੱਧ ਹੈ ਜੇਤੀ, ਬਰਨਤ ਭਿੰਨ ਭਿੰਨ ਤੋਹਿ ਤੇਤੀ। ਤੁਮਰਾ ਲਖਾ ਨ ਜਾਏ ਪਸਾਰਾ, ਕਿਹ ਬਿਧ ਸਜਾ ਪ੍ਰਥਮ ਸੰਸਾਰਾ। ਏਕੈ ਰੂਪ ਅਨੂਪ ਸਰੂਪਾ, ਰੰਕ ਭਇਓ ਰਾਵ ਕਹੀ ਭੂਪਾ। ਅੰਡਜ ਜੇਰਜ ਸੇਤਜ ਕੀਨੀ, ਉਤਭੁਜ ਖਾਨ ਬਹੁਰ ਰਚ ਦੀਨੀ। ਕਹੂੰ ਫੂਲ ਰਾਜਾ ਹੈ ਬੈਠਾ, ਕਹੂੰ ਸਿਮਟ ਭਇਓ ਸ਼ੰਕਰ ਇਕੈਠਾ। ਸਗਲੀ ਸ੍ਰਿਸ਼ਟ ਦਿਖਾਏ ਅਚੰਭਵ, ਆਦ ਜੁਗਾਦ ਸਰੂਪ ਸੁਯੰਭਵ। ਅਬ ਰੱਛਾ ਮੇਰੀ ਤੁਮ ਕਰੋ, ਸਿੱਖ ਉਬਾਰ ਅਸਿੱਖ ਸੰਘਰੋ। ਦੁਸ਼ਟ ਜਿਤੇ ਉਠਪਤ ਉਤਪਾਤਾ, ਸਗਲ ਮਲੇਛ ਕਰੋ ਰਣ ਘਾਤਾ। ਜੇ ਅਸ਼ਟਭੁਜ ਤਵ ਸਰਨੀ ਪਰੇ, ਤਿਨ ਕੇ ਦੁਸ਼ਟ ਦੁਖਤ ਹੈ ਮਰੇ। ਤਿਨ ਕੇ ਤੁਮ ਸੰਕਟ ਸਭ ਟਾਰੇ, ਜੋ ਕਲ ਕੋ ਇਕ ਬਾਰ ਧਿਆਏ ਹੈ। ਤਾ ਕੇ ਕਾਲ ਨਿਕਟ ਨਹਿ ਆਏ ਹੈ, ਰੱਛਾ ਹੋਏ ਤਾਹੇ ਸਭ ਕਾਲਾ। ਦੁਸ਼ਟ ਅਰਿਸ਼ਟ ਟਰੇ ਤਤਕਾਲਾ, ਕਿਰਪਾ ਦ੍ਰਿਸ਼ਟ ਤਨ ਜਾਹੇ ਨਿਹਾਰੋ। ਤਾ ਕੇ ਤਾਪ ਤਨਕ ਮੈ ਹਰੋ, ਰਿੱਧ ਸਿੱਧ ਘਰ ਮੋ ਸਭ ਹੋਈ। ਦੁਸ਼ਟ ਛਾਹ ਛ੍ਹੈ ਸਕੈ ਨ ਕੋਈ, ਏਕ ਬਾਰ ਜਿਨ ਤੁਮਹਿ ਸੰਭਾਰਾ। ਕਾਲ ਫਾਂਸ ਤੇ ਤਾਹੇ ਉਬਾਰਾ, जिन नर नाम तिहारो कहा, दारिद दुष्ट दुख ते रहा। खड़ग केत मैं शरण तिहारी, आप हाथ दै लेहु उबारी। सरब ठौर मो होहु सहाई, दुष्ट दुख ते लेहु बचाई। किरपा करी हम पर जगमाता, ग्रंथ करा पूरन सुभराता। किलबिख सकल देह को हरता, दुष्ट दोखियन को क्षय करता। श्री असिधुज जब भए दिआला, पूरन करा ग्रंथ ततकाला। मन बांछत फल पावे सोई, दूख न तिसे व्यापत कोई। अड़िल सुने गूंग जो जाहि सुरस न पावई, सुने मूढ़ चित लाई चतुर न आवई। दूख दरद पो निकट न तिन नर के रहे हो, जो जाकी एक बार चौपई को कहे। चौपई। संबत 17 सहस भणीजै, अरध सहस फुन तीन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रववारा, तीरथ सतोत्रव ग्रंथ सुधारा। सवैया। पाहै गहै जब ते तुमरे, तब ते को आंख धरे नहिं आन्यो। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहे मत एक न मान्यो। सिमरत शास्त्र बेद सबै बहु भेद कहे, हम एक न जान्यो। श्री असपान किरपा तुमरी कर, मैं न केहू सब तोहे बखान्यो। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गेहूँ तुहारो द्वार। बाहें गहें की लाज अस गोबिंद दास तुहार। वाहिगुरु जीओ। सगल द्वार को छाड़ के गेहूँ तुहारो द्वार। बाहें गहें की लाज अस गोबिंद दास तुहार। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतह। इक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतह। पातशाही 10ਵੀं। कबियो बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दै रच्छा, पूरन होए चित्त की इच्छा। तव चरनन मन रहै हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावो, आप हाथ दै मोहे बचावो। सुखी बसै मोरो परिवारा, सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दै करिए, सब बैरन को आज संघरिए। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहै पिआसा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊँ, जो बर चाहूँ सो तुमसे पाऊँ। सेवक सिख हमारे तारिए, चुन चुन सत्र हमारे मारिए। आप हाथ दै मुझे उबरिए, मरण काल का त्रास निवरिए। हूजो सदा हमारे पच्छा, श्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहु मोहि राखनहारे, साहिब संत सहाय पियारे। दीन बंध दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा, काल पाए शिव जी अवतरा। काल पाए कर बिष्णु प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेदराज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा, सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सिवगुन सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछाने, घट घट के पट पट की जाने। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम में मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्टि सब धारे, आप आपनी बूझ उचारे। तुम सबही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्बिकार निर्लंभ, आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महामूढ़ किछु भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव, निरंकार का चीनत नहिं भिव। आप आपनी बुध है जेती, बरनत भिन्न भिन्न तुहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा, किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा, कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगली सृष्टि दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिखि उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठपति उठपाता, सगल मलेच्छ करो रण घाता। जे असधुज तव सरनी परे, तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। तिनके तुम संकट सब टारे, जो कल को इक बार धिऐहै। ताके काल निकट नहिं ऐहै, रच्छा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरे तत्काला, किरपा दृष्टि जाहि निहारहु। ताके ताप तनक में हरहु, रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छ्वै सके न कोई, एक बार जिन तुम्हें संभारा। काल फांस ते ताहि उबारा, जिन नर नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दुखित ते रहा, खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दे लेहु उबारी, सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दुख ते लेहु बचाई, किरपा करी हम पर जगमाता। ग्रंथ करा पूरन सुभराता, किलबिख सकल देह को हरता। दुष्ट दोखियन को छय करता, श्री असधुज जब भए दिआला। पूरन करा ग्रंथ तत्काला, मन बांछत फल पावे सोई। दूख न तिस व्यापत कोई। अड़िल सुने गूंग जो जाहि, सुरस न पावई। सुने मूढ़ चित लाई, चतुर न आवई। दूख दरद भो निकट न तिन नर के रहे हो, जो जाकी एक बार चौपई को कहे। चौपई। संबत 17 सहस भणीजे, अरध सहस पुन तीन कहीजे। भाद्रव सुदि अष्टमी रववारा, तीरथ स्तोत्र ग्रंथ सुधारा। सवैया पाहै गहै जब ते तुमरे, तब ते को आंख धरे नहिं आन्यो। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहे मत एक न मान्यो। सिमरत सास्त्र बेद सबै, बहु भेद कहे हम एक न जान्यो। श्री असबान किरपा तुमरी, कर मैं न केहू सब तोहे बखान्यो। दोहरा। सगल द्वार को छाड़ के, गेहूँ तुहारो द्वार। बाहै गहै की लाज अस, गोबिंद दास तुहार। वाहिगुरु जीओ। सगल द्वार को छाड़ के, गेहूँ तुहारो द्वार। बाहै गहै की लाज अस, गोबिंद दास तुहार। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतह। इक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतह। पातशाही 10ਵੀं। कबियो बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दे रच्छा, पूरन होए चित्त की इच्छा। तव चरनन मन रहे हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावो, आप हाथ दे मोहे बचावो। सुखी बसे मोरो परिवारा, सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दे करिए, सब बैरन को आज सिंघरिए। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहे पिआसा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊँ, जो बर चाहूँ सो तुमसे पाऊँ। सेवक सिख हमारे तारिए, चुन चुन सत्र हमारे मारिए। आप हाथ दे मुझे उबरिए, मरण काल का त्रास निवरिए। हूजो सदा हमारे पच्छा, श्री असधुज जू करियो रच्छा। राख लेहो मोहि राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंध दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाए ब्रह्मा बपु धरा, काल पाए शिव जी अवतरा। काल पाए कर बिष्णु प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेदराज ब्रह्मा जू थियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा, सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सिवगुन सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछाने, घट घट के पट पट की जाने। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम में मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्टि अवतारे, आप आपनी बूझ उचारे। तुम सबही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्बिकार निर्लंभ, आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महामूढ़ किछु भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव, निरंकार का चीनत नहीं भिव। आप आपनी बुध है जेती, बरनत भिन्न भिन्न तुहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा, किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कहीं भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा, कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगली सृष्टि दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठपति उतपाता, सगल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे, तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। तिनके तुम संकट सब टारे, जो कल को एक बार ध्याएहै। ताके काल निकट नहीं आएहै, रच्छा होए ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरे तत्काला, किरपा दृष्टि जाहि निहारहु। ताके ताप तनक में हरहु, रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छ्वै सके न कोई, एक बार जिन तुम्हें संभारा। काल फांस ते ताहि उबारा, जिन नर नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दुखित ते रहा, खड़ग केत मैं शरण तिहारी। आप हाथ दे लेहु उबारी, सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दुख ते लेहु बचाई, किरपा करी हम पर जगमाता। ग्रंथ करा पूरन सुभराता, किलबिख सकल देह को हरता। दुष्ट दोखियन को क्षय करता, श्री असिधुज जब भए दयाला। पूरन करा ग्रंथ तत्काला, मन बांछत फल पावे सोई। दूख न तिस व्यापत कोई, अड़िल सुने गूंग जो जाहि सुरस न पावई। सुने मूढ़ चित लाई चतुर न आवई, दूख दरद भो निकट न तिन नर के रहेहु। जो जाकी एक बार चौपई को कहे चौपई। संबत 17 सहस भणीजे, अरध सहस पुन तीन कहीजे। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा, तीरथ स्तोत्र ग्रंथ सुधारा। सवैया पाहैं गहैं जब ते तुमरे, तब ते को आंख धरे नहीं आन्यो। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहे मत एक न मान्यो। सिमरत शास्त्र बेद सबै बहु भेद कहे हम एक न जान्यो। श्री असबान किरपा तुमरी कर मैं न केहू सब तोहे बखान्यो। दोहरा। सगल द्वार को छाड़ के गेहो तुहारो द्वार। बाहें गहें की लाज अस गोबिंद दास तुहार। वाहिगुरु जीओ। सगल द्वार को छाड़ के गेहो तुहारो द्वार। बाहें गहें की लाज अस गोबिंद दास तुहार। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी की फतह। इक ओंकार श्री वाहिगुरु जी की फतह। पातशाही 10ਵੀं। कबियो बाच बेनती चौपई। हमरी करो हाथ दे रच्छा, पूरन होए चित की इच्छा। तव चरनन मन रहे हमारा, अपना जान करो प्रतिपारा। हमरे दुष्ट सबै तुम घावो, आप हाथ दे मोहे बचावो। सुखी बसे मोरो परिवारा, सेवक सिख सबै करतारा। मो रच्छा निज कर दे करिए, सब बैरन को आज सिंघरिए। पूरन होए हमारी आसा, तोर भजन की रहे प्यासा। तुम्हें छाड़ कोई अवर न ध्याऊं, जो बर चाहूं सो तुमसे पाऊं। सेवक सिख हमारे तारिए, चुन चुन सत्र हमारे मारिए। आप हाथ दै मुझै उबरियै, मरण काल का त्रास निवरियै। हूजो सदा हमारे पच्छा, स्री असिधुज जू करियो रच्छा। राख लेहु मोहि राखनहारे, साहिब संत सहाय प्यारे। दीन बंध दुष्टन के हंता, तुम हो पुरी चतुर्दस कंता। काल पाय ब्रह्मा बपु धरा, काल पाय शिव जीउ अवतरा। काल पाय कर बिसन प्रकाशा, सकल काल का किया तमाशा। जवन काल जोगी शिव कियो, बेदराज ब्रह्मा जू कियो। जवन काल सब लोक सवारा, नमस्कार है ताहि हमारा। जवन काल सब जगत बनायो, देव दैत जच्छन उपजायो। आदि अंत एकै अवतारा, सोई गुरु समझियो हमारा। नमस्कार तिस ही को हमारी, सकल प्रजा जिन आप सवारी। सिवकन को सिवगुन सुख दियो, सत्रन को पल मो बध कियो। घट घट के अंतर की जानत, भले बुरे की पीर पछानत। चींटी ते कुंचर अस्थूला, सब पर कृपा दृष्टि कर फूला। संतन दुख पाए ते दुखी, सुख पाए साधन के सुखी। एक एक की पीर पछाने, घट घट के पट पट की जाने। जब उदकरख करा करतारा, प्रजा धरत तब देह अपारा। जब आकरख करत हो कबहूँ, तुम में मिलत देह धर सबहूँ। जेते बदन सृष्टि सब धारे, आप आपनी बूझ उचारे। तुम सबही ते रहत निरालम, जानत बेद भेद अर आलम। निरंकार निर्बिकार निर्लंभ, आद अनील अनाद असंभ। ताका मूढ़ उचारत भेदा, जाको भेव न पावत बेदा। ताको कर पाहन अनुमानत, महामूढ़ किछु भेद न जानत। महादेव को कहत सदाशिव, निरंकार का चीनत नहिं भिव। आप आपनी बुध है जेती, बरनत भिन्न भिन्न तुहि तेती। तुमरा लखा न जाए पसारा, किह बिध सजा प्रथम संसारा। एकै रूप अनूप सरूपा, रंक भयो राव कही भूपा। अंडज जेरज सेतज कीनी, उतभुज खान बहुर रच दीनी। कहूँ फूल राजा ह्वै बैठा, कहूँ सिमट भयो शंकर इकैठा। सगली सृष्टि दिखाए अचंभव, आद जुगाद सरूप सुयंभव। अब रच्छा मेरी तुम करो, सिख उबार असिख संघरो। दुष्ट जिते उठपति उतपाता, सकल मलेच्छ करो रण घाता। जे असिधुज तव सरनी परे, तिनके दुष्ट दुखित ह्वै मरे। तिनके तुम संकट सब टारे, जो कल को एक बार धिऐहै। ताके काल निकट नहिं ऐहै, रच्छा होय ताहि सब काला। दुष्ट अरिष्ट टरे तत्काला, कृपा दृष्टि जाहि निहारहु। ताके ताप तनक में हरहु, रिद्ध सिद्ध घर मो सब होई। दुष्ट छाह छ्वै सकै न कोई, एक बार जिन तुम्हें संभारा। काल फांस ते ताहि उबारा, जिन नर नाम तिहारो कहा। दारिद दुष्ट दुखित ते रहा, खड़ग केत मैं सरन तिहारी। आप हाथ दै लेहु उबारी, सरब ठौर मो होहु सहाई। दुष्ट दुख ते लेहु बचाई, कृपा करी हम पर जगमाता। ग्रंथ करा पूरन सुभराता, किलबिख सकल देह को हरता। दुष्ट दोखियन को क्षय करता, श्री असिधुज जब भए दयाला। पूरन करा ग्रंथ तत्काला, मन बांछत फल पावे सोई। दूख न तिसे व्यापत कोई। अड़िल सुने गूंग जो जाहि सुरस न पावई। सुने मूढ़ चित लाई चतुर न आवई। दूख दरद भो निकट न तिन नर के रहेहु, जो जाकी एक बार चौपई को कहे। चौपई। संबत 17 सहस भणीजै, अरध सहस पुन तीन कहीजै। भाद्रव सुदि अष्टमी रविवारा, तीरथ स्तोत्र ग्रंथ सुधारा। सवैया। पाहै गहै जप ते तुमरे, तप ते को आंख धरे नहिं आन्यो। राम रहीम पुरान कुरान, अनेक कहे मत एक न मान्यो। सिमरत शास्त्र बेद सबै, बहु भेद कहे हम एक न जान्यो। श्री असपान कृपा तुमरी, कर मैं न केहू सब तोहे बखान्यो। दोहरा। सगल द्वार को छाड़ के, गेहूँ तुहारो द्वार। बाहै गहै की लाज अस, गोबिंद दास तुहार। वाहिगुरु ਜੀਓ। सगल द्वार को छाड़ के गेहो तुहारो द्वार। बाहि गहे की लाज अस गोबिंद दास तुहार। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।